भलुनी धाम में 15 अगस्त के भव्य स्वतंत्रता दिवस समारोह। आज 15 अगस्त के पावन दिन भलुनी धाम के पूरा परिसर देशभक्ति के रंग में रंगाइल नजर आ रहल रहे। चारों ओर तिरंगा झंडा लहरात रहे। आ लोगन के चेहरा पर खुशी साफ दिखाई देत रहे। सुबह से ही भलुनी धाम में लोग जुटे लगल रहे। छोट छोट बच्चा से लेके जवान, बुजुर्गा, महिला लोग तक कार्यक्रम में शामिल होके खातिर पहुंच रहल रहे। परिसर में देशभक्ति के गीत बजत रहे। आ पूरा माहौल भारत माता की जय के नारन से गूंज रहल रहे। कार्यक्रम के शुरुआत राष्ट्रीय ध्वज फहरावे के साथ भइल। सम्मानित अतिथि लोग के मौजूदगी में तिरंगा झंडा फहरावल गईल। झंडा ऊपर उठते ही चारों तरफ तालियन के गड़गड़ाहट सुनाई देवे लागल। सभे लोग मिलके राष्ट्रगान गावल आ देश के वीर जवानन आ स्वतंत्रता सेनानियन के नमन केल। झंडा फहरावल के बाद बच्चा लोग द्वारा अलग अलग सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत केल गईल। केहू देशभक्ति गीत गावल तो केहू कविता आ भाषण के माध्यम से आजादी के महत्व बतावल। एकरा बाद शुरू भइल मनमोहक नृत्य कार्यक्रम। बच्चा लोग तिरंगा के सम्मान में शानदार नृत्य प्रस्तुत केल। नन्हका कलाकारन के प्रस्तुति देख के मौजूद लोग खूब तालियां बजवलस। पूरा भलुनी धाम में उत्साह आ उमंग के माहौल बन गईल। कार्यक्रम में वक्ता लोग कहल कि आजादी हमनी के बहुत महान बलिदान के बाद मिलल बा। देश के आजादी खातिर हजारों वीर अपना जीवन के बलिदान देले। एह से हमनी के आपन देश, आपन तिरंगा आ आपन संस्कृति के हमेशा सम्मान करे के चाहिए। भलुनी धाम के पवित्र वातावरण में जब देशभक्ति के गीत गूंजत रहे तो हर आदमी के मन में देश खातिर गर्व के भावना पैदा हो रहल रहे। कार्यक्रम के बीच बीच में वंदे मातरम, भारत माता की जय आ जय हिंद के नारा लगावल जात रहे। बच्चा लोग के हाथ में छोट छोट तिरंगा रहे। आ पूरा परिसर तिरंगा से सजल रहे। अंत में कार्यक्रम में शामिल सभे कलाकार, अतिथि या ग्रामीण लोग के धन्यवाद दिहल गईल। सभे लोग एक दूसरा के स्वतंत्रता दिवस के शुभकामना दिहल। एह तरह 15 अगस्त के दिन भलुनी धाम में झंडा फहरावे से लेके सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य आ देशभक्ति के गीत तक पूरा दिन यादगार बन गए। ई दिन हमनी के खाली आजादी के जश्न मनावे के मौका ना देला, बल्कि याद दिलावेला कि देश के एकता, सम्मान आ तरक्की खातिर हमनी सभे के मिलजुल के आगे बढ़े के चाहिए। अंत में सभे लोग एक साथ जोर से नारा लगवलस, जय हिंद, जय भारत, भारत माता की जय।